फायरिंग में नौजवान बेलो सामंत मारिजी वियो आहे। इतला मिलण ते पुलिस वाक़े वारे हंधि पहुची नौजवान जो लाश खणाए अस्पताल आंदो आहे। अवां खे आगाह कयूं पिया कादरपुर मां आंदल सुंदराणी थाणे जी हद में सावंत सुंदराणी तकरार तां नौजवान क़तल थी वियो आहे। ॻोठ यार मोहम्मद सावंत में धुरनि में हलंदड़ तकरार तां फायरिंग में नौजवान बेलू सावंत मारिजी वियो आहे। इतला मिलण ते पुलिस वाक़े वारे हंधि पहुची नौजवान जो लाश खणाए अस्पताल आंदो आहे। आगाह कयूं पिया कादरपुर मां आंदल सुंदराणी थाणे जी हद में सावंत सुंदराणी तकरार तां नौजवान क़तल थी वियो आहे। ॻोठ यार मोहम्मद सावंत में धुरनि में हलंदड़ तकरार तां फायरिंग में नौजवान बेलो सावंत मारिजी वियो आहे। तफ़सील मालूम कयूं था शाहनवाज सुमरो लाइन ते मौजूद है। जी शाहनवाज, आगाह कजो हिन हवाले सां। कादरपुर में जो ॻोठ यार मोहम्मद सावंत में रात देर सां सुंदराणी सावंत तकरार तां ॿिन्ही धुरनि में फायरिंग थी। फायरिंग दौरान सावंत बिराज जो नौजवान 40 वरनि जो बेलो सावंत जो क़तल थी वियो। इलाइक़े में ख़ौफ़ पखिड़ियल आहे। ॿिन्ही धुरनि में तक़रीब हिन वक़्त ताईं 32 माण्हू क़तल थी चुका आहिनि। इन तकरार में शहरी कादरपुर शहर जो वीरान थी वियो आहे। जी साईं, ठीक है, वरी महिरबानी हिन हवाले सां आगाह करण जे लाइ।